अस्सलामुअलैकुम नाज़रीन, धरती टाइम्स से गॾु आऊं आहियां अब्दुल अज़ीज़ जतोई। नज़र विझंदासीं अॼु जी ताज़ा तरीन ख़बरुनि ते। नवाब शाह आशिक़ अली गमन जी ख़बर शामिल कंदासीं। मनेड़ो भरिसां ॻोठ हाजी मोहम्मद वारिस डायरी में क़ौम परस्त अॻवान मरहूम डॉक्टर असगर अली डायरी जी पहिरीं वरसी संदसि ॻोठ मनेड़ो भरिसां मोहम्मद वारिस डायरी में मल्हाई वई। प्रोग्राम जी शुरूआति तिलावत क़ुरान पाक सां थी। संदसि दोस्तनि डॉक्टर जी ज़िंदगीअ ते रोशनी विधी ॿुधायो त मरहूम डॉक्टर असगर अली डायरी इब्तिदाई तालीम संदसि ॻोठ में 5 दर्जा पास कया। उन बाद नवाब शाह DC हाई स्कूल में दाख़िला वरिती। साईं ताज जोयो जी अॻवाणीअ में लतीफ़ संगत जो बुनियाद रखियो हो। डॉक्टर जी डिग्री संदसि सिंध मेडिकल यूनिवर्सिटी कराची मां हासिल कई। हू निहायत ई सुजाग होशियार हो, हिकु शाइर, अदीब, कहाणीकार, बहितर लेखक हो। GA सिंध स्टूडेंट फेडरेशन में अहम उहिदेदार पिणु रहियो। अॻिते हली सिंध तरक़ी पसंद फेडरेशन जो मरकज़ी जॉइंट सेक्रेटरी रहियो। उन खां पोइ सिंध नेशनल पार्टी जे मरकज़ी जनरल सेक्रेटरी जे उहिदे ते रहियो। उन खां सवाइ कराची डायरी वेलफेयर एसोसिएशन जो मरकज़ी वाइस चेयरमैन रहियो। हुन प्रोग्राम में मरहूम डॉक्टर असगर डायरी जे पुटु दानिश डायरीअ खे पग ॿधाई वई। तक़रीरूं करण वारनि में महिमान ख़ासि हक़ सूफ़ी वर्ल्ड जे बानी चेयरमैन फ़कीर GM डायरी, यूनियन काउंसिल केकाड जो चेयरमैन, मनेड़ो प्रेस क्लब जो सदर, सीनियर साफ़ी पप्पू डायरी, डॉक्टर वहीद मुराद डायरी, मोहम्मद वारिस डायरी, साफ़ी गुलाम कादिर डायरी, साफ़ी इरफान अली डायरी, साफ़ी शबीर डायरी, साफ़ी आशिक़ अली गमन, साफ़ी सादिक अली डायरी, साफ़ी अली रज़ा आराई, डॉक्टर करम अली रुस्तमानी, डॉक्टर असलम परवेज़ डायरी, कामरेड अब्दुल हक डायरी, आशिक़ मौला बख्श, सालिम खान, रज़ा चांडियो, निसार अबड़ो, ताज मोहम्मद कोराई, सिकंदर अली कोराई, हाजी अनवर दीन कोराई, वडेरो सियाणो ख़ान डायरी, मोहम्मद उस्मान डायरी ॿियनि ख़्याल पेश कया। आख़िर में आयल महिमाननि खे नंगड़ पुण खारायो वियो।